राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं पोपा बाई री बात कहूँ, तो आप वीडियो पूरो देखजो और हमें मैं आ बात हरू करूँ। एक गांव रे मांय ये दो बहन भाई रेवता। दो बहन भाई रेवता, वांरा माई तो छोटा थकां रे गया परा था, ने वे दो बहन भाई रेवता, रेवता, रेवता मोटा हिया। मोटा हिया ने उण भाई रो ब्याह वेगो, ब्याह वेगो ने बे बहन है जको हमें मोटी होई, जको भौजाई आई, भौजाई आई जको कहे के भाई ने कहवे, आपरे धणी ने रोजीना, के यां रो पोपो बाई रो ब्याह करो, और हमें मोटा है, अन घर में के मोटी बेटी है, जणो छाती माथे हाथ रेवे, जको पोपो बाई रो ब्याह करा दो। तो वो है जको भाई फिरे अठी उठी हगई हारू। और पोपो बाई तो आपरे जलम्या उण दिन हमज आवतो ही वे तो आपरे भगवान री पूजा ही करी। और पोपा बाई तो आपरे भगवान री पूजा करे, भगवान रे में धुन। और करतो करतो वो भाई रोजीना कहवे, एक दिन भाई कई कियो के बहन, के थारो के ब्याव कराऊं। तो पोपा बाई कई कियो के भाई, मूं ब्याव नी करूं, थू भले कित्ती कोशिश कर, कित्तो ही खप जा, मूं ब्याव नी करूं। मूं तो मारे भगवान री माला फेरूं हूं, और मूं ब्याव बीरा नी करूं। भाई के बाई, आई कोई बात है, पोपा बाई, ब्याव तो करनो पड़ी। के नहीं, इण बात माथे बीरा यूं करो के मारे तो गांव बारे झूंपड़ी करा दो, गांव बारे झूंपड़ी करा दो। और ने हेंग उठे हरियो भरियो सारो होई घणो ही, जको पूरी गांव री गायों सारी। गांव वाळां ने कह दूं भाई के थोरी गायों हेंग सो सरती अठे हरियो सारो, और थोरे कोई रोटियों बसे जणो मने दे दीजो, मैं तो मारे उण ही गुजारो कर देऊं। वा सा, पोपो बाई तो आपरे गांव बारे झूंपड़ी बंधा दी है। और न उठे वो घणी ओळी दोळी हरियो भरियो सारो हिवे जको गांव री गायों सरे। और पोपो बाई आपरे उठे है रेवे के न तो ब्याव करूं, न कोई पुरुष रो मुंडो देखूं। वा सा, यूं करतो करतो एक दिन कई के उण नगरी रो आयो राजा, राजा हिकार करन आयो जको राजा ने कई तीर लागी। तीर लागी, राजा ने झूंपड़ी निंगे आई, झूंपड़ी निंगे आई जणो राजा उण झूंपड़ी खने जान हाको करियो के भाई इण झूंपड़ी में कुण हो, के मने पाणी पावो। तो बा पोपो बाई बोले ही नी। यूं करता करता तीन चार हाका करिया, जण पोपो बाई बोलिया के भाई के कुण है, के जावो, के अठूं जावो परा। तो के नहीं, के मने पाणी पावो। तो वा पोपो बाई उण झूंपड़ी में बारे आई, बारे आई के लो राजा पाणी पी लो न जाओ परा। के झट देणो राजा तो उने खोंच परी ने पकड़न के नी के मारे रथ में बे, के मैं थने ले जाऊं मारे महल में ने थारूं ब्याव करूं। जणो पोपो बाई कह्यो के थू माडे ही मारा हाथ लगायो है, मारो हाथ पकड़ियो है, तो थारी नगरी सब पाटे उतरेला न थने सराप लागेला। तो ही राजा हुणवा नी करी, उने पोपो बाई ने लेन गयो परो आपरे घरे। आपरे घरे गयो न घरे जान उने पोपो बाई ने तो महल में बणा दी न जान आपरी दूजोड़ी राणी हूँ बात करी। राणी ने बात करी कि आ बात है, अन मने इयो कह्यो, अन मूं इने लेन आयो, जको मारे इणू ब्याव करनो। तो राणी कह्यो के राजा, आ तो बात गलत है के आ कोई आपरे भगवान री माला फेरे न तपस्या तापे, तो के एक ऊपर घर में कावळ होई और हराप लागो तो किणु ही की नी हेवे। जको थे मारी बात मानो जणो राजा साहब इयो करो के इने पाछी झूंपड़ी में छोड़ न आवो रा। तो राजा कह्यो, ठीक है भाई। तो राजा झट देणी उने पाछी लेन रवाने हिया के पाछी इने उठे ही जठे छोड़ न आऊं। उठे गया, धके बेवतो बेवतो धके पाप री नदी आई, पाप री नदी आई के झट देणो राजा तो डूब गा। और पोपो बाई कहे, पोपो बाई कई धर्म घणो करियोड़ो, जो पोपो बाई ऊबा ऊबा पछे पोपो बाई मन में होसियो के मारे ओ हाथ लगायो जणो के मारे पाप तो लागो और हमें जीवणे में सार कोनी। जण पोपो बाई आपरे इंछा हूँ शरीर ताक दियो, आपरो जीवन है जको पूरो खत्म कर दियो। जणो दोई राजा ने पोपो बाई दोई उठे धर्मी राजा कने पहुंचिया, जमदूत लेन गया। लेन गया जणो धर्मी राजा कह्यो भाई के लेखो जोखो लियो। जणो उने राजा ने कह्यो कि भाई थू तो पाप घणो करियो, जको जमदूत ने कह्यो के जाओ के इने नरक में ले जाओ। ने पोपो बाई रो लेखो लियो, पोपो बाई लेखो लियो जण कह्यो, भाई पोपो बाई, थू तो के कंवरी धर्म घणो करियो। जको उठे कह्यो भाई के फरिश्ता ने कह्यो, जमदूत अलग केवे ने फरिश्ता अलग केवे। वो ने कह्यो भाई इने तो कंवरी ने दो होना रो महल और ने एक दे दो के किताब मोटी, जको ए पोपो बाई आपरो लेखो जको लेई। राई रो अन तिल रो लेखो ए पोपो बाई लेई। जण पोपो बाई ने तो होने रो महल दियो, और ने उठे लेखो लेवण बेवाणिया, अन उन राजा ने नरक में मेलियो। इयो करतो करतो पोपो बाई आपरे उठे लेखो लेवे, लेखो लेवे जको भाई घणी धर्मी राजा रे बातों केवे, उजमणा करे, तो पोपो बाई री बात रो भेळो उजमणो नी करे, तो उठे जावे जणो पोपो बाई लेखो लेवे। जणो आपे धर्मी राजा री बात केवो, जणो पोपो बाई री अन धर्मी राजा री बात हाथे हुणनी। और उजमणो करो, जणो धर्मी राजा रे हाथे हाथे पोपो बाई रो ही उजमणो करनो। क्योंकि राई रो ने तिल रो लेखो पोपो बाई लेवे। तो सा सकल ने तूठा जेड़ा हेंगो ने तूठजो, ने रूठा जेड़ा किने ही मती रूठजो। तो सा आ मारे पोपो बाई री बात पूरी हुई। और आप कोई पहली बार मारे वीडियो देखो, बातों हुणो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटिया रो बटन दबाईजो। और धन्यवाद।